नमस्कार प्रणाम। आज हमनी के बानी सा देवी गीत के शूटिंग होता काकू बलमुआ जी के बानी सा पटना वीडियो के सेट पर। आ बहुत जल्दी हमनी के वीडियो आवे वाला बा। काकू भैया मेकअप करवावा तनी रहुआ लोग के मिलावा तनी काकू भैया से मेकअप होता भैया के। मेकअप मैन भैया बानी मेकअप करे नहीं बहुत अच्छा। हमने के बार बार ये मेकअप करे नहीं आवे नहीं संता। पिछला बार भी हमने के वीडियो भर है तो भैया रहनी मेकअप में। अब वीडियो के सेट लागल बा पटना में, खूब इंजॉय होता वीडियो के सेट पर हमने के। सब हमने के टीम के आदमी हलो ही, जितना भी आदमी बैठल बा होदे। आई हन विद्यासागर जी ये हमने के रिकॉर्डिंग करेले। अजीत भैया होदे बारन जौन होदे अजीत भैया बारन, मनोज विद्यार्थी भी बारन, ढेर सारा आदमी हमने के जुटल बानी से एक साथ में। वीडियो के सेट चल रहा बा। बहुत जल्दी 2-3 दिन के अंदर में हमने के वीडियो आई देवी गीत। भैया के तो मेकअप हो रहा बा, बहुत अच्छा मेकअप मैन भैया भी बानी। खूब मजा आवेला हमने के सेट पर। सब मेकअप के सामान रखल बा सब। आई बानी मनोज विद्यार्थी जी, उनका के बहुत सारा गाना दिले बानी अपना कलम से लिखल हुआ। बहुत अच्छा गावे मनोज भैया। तो इनकरो के चैनल पर फास्ट म्यूजिक हिट पर इनकर गाना बा, तो ओकरो के सुने के बाद शेयर करे के बा, चैनल के भी सब्सक्राइब करे के बा। हमनी के एगो प्रिय मित्र प्रिय भैया बानी है अभिषेक भैया, जौन कि हर एक वीडियो पर हमनी के साथे लोग के नी हर एक वीडियो पर साथ दिखाई देवे नी। दोनों आदमी के हमनी के जोड़ी बहुत अच्छा बा। आई अखिलेश आर्या जी, बहुत नाम सुन ले हम लोग गाना में। अखिलेश आर्या ये हवन अखिलेश आर्या, पटने में रहेला नहीं बहुत ज़्यादा। पटने में इनका डेरा वरा बा, तो जब भी मिले के होई तो पटना में आ जाए हम लोग मीठापुर। आई बारन अजीत भैया, अजीत बाबू के नाम से जानत हो हम लोग। कहीं कुछ दो शब्द अपना बारे में तनी सबसे पहले बात ही कह चाहते सब के उसे कि हमारे इरशाद भाई के चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और कमेंट जरूर करब। कैसे कि भाई बड़ी मेहनत कर ले। एक से एक हिट काकू बलमुआ के फिर गाना ही कर हम गाओ तनी कि दिया पत्थर को अचारवा से घेर के। बहुत अच्छा गाना दे जौन के शूटिंग करे हमनी आइल बनी सो। इनका चैनल के प्यार दुलार आशीर्वाद दे के बहुत आगे बढ़ाई लो। कमेंट से हमने के मनोबल बढ़ेला, तो कमेंट करत रहे के बा, बहुत अच्छा अच्छा कमेंट करे के बा। बस ये चाहिए। बहुत सुंदर राइटर बढ़ाई इनका के आगे बढ़ा में रुड़े लोग के हाथ बा। प्यार दुलार आशीर्वाद दे के इनके आगे बढ़ाई लो। अजीत भैया के फास्ट म्यूजिक हिट पर गाना आवेला, तो इनकर गाना बहुत अच्छा बा। गाना सुने के बा, नवरात्र के गाना बा, तो बजावे के बा भी खूब। हाँ भैया लोग बहुत ज़्यादा वीडियो के लाइक सब्सक्राइब चैनल के भी कर दी लोग। काहे कि हम हर एक हमेशा अपडेट डालत रहे कि हमने की का नया चीज़ लेके आवत तनी सा। यही चैनल पर हमने की डाले नहीं सो, हमेशा नया चीज़ लेके आवे के कोशिश रहेला। तो चैनल के सब्सक्राइब कर ली लो। अपने चैनल है हमरे नाम से ही चैनल बा, चैनल के सब्सक्राइब कर लेवे के बा। पीछे भैया लोग खाली फोटो खिंचवाए में बिजी बा लो। मैंने अपन बैठ के वीडियो बनाए में बिजी बा नहीं। फिर मिलल जाई अगला वीडियो पर। जब तक लेके नमस्कार, जय हिंद, जय भारत।